श्री कृष्ण जी अवतार धार के गऊ चराया करते, गऊ के दूध नै अमृत करके पिया खाया करते। राजा वसु नै धर्म के कारण ले ली राम सुमरणी, इंद्र नै वरदान दिया जगह स्वर्ग कैसी वरणी। गऊ सेवा कर बैल जोड़ के बताई दी खेती करणी, जै मौके पै बारिश हो जा तो अन्न धन दे धरणी। गऊ सेवा कर निषध देश में वे दूध नहा करते, गऊ के दूध नै अमृत करके पिया खाया करते। और जहां तक फिर गऊ रक्षा का सवाल आता है, राजा दलीप धर्म के कारण सुकर्म का फल भोग्या, गऊ के बदले शरीर सौंप दिया, मुक्ति मार्ग टोह गया। गऊ सेवा कर पांडव नै भी बड़ा बड़ा सुख भोग्या। कुछ तो सत्संग ऋषि मुनियों का, कुछ कृष्ण जी संग हो गया। सूर्य देव से मिला टोकणा वे ऋषि जिमाया करते, गऊ के दूध नै अमृत करके पिया खाया करते। फिर गऊ रक्षा में एक योद्धा का नाम और आता है। जब ये गऊ हत्या चरम सीमा पे थी, तो जुलाणी गाम में एक गऊ भगत का, गऊ रक्षक का जन्म हुआ। अपणी माँ की बहुत ज्यादा सेवा किया करता हरफूल जाट। उसकी माँ स्वर्ग सिधार जाती है, फिर एक बाबा जी के पास में पहुंचा कि महाराज जी, माँ की सेवा करया करता, माँ दुनिया में रही नहीं, क्या करूं? भाई, तू गौ माता की सेवा कर। गौ माता की सेवा करने लग जाता है। और जब ये अत्याचार चरम सीमा पे था, तो एक पंचायत हुई, तो उसके बारे में, उस गौ भक्त के बारे में कैसे बताया है, उसने कैसे रक्षा की, क्या क्या किया। हे जी, हे जी, लाग्या सब हाथ्यां के ताळे। सवा शेर की मिली उपाधि तन्नै जाट जुलाणी आळे। लाग्या सब हाथ्यां के ताळे। ओ सवा शेर की मिली उपाधि जाट जुलाणी आळे। लाग्या सब हाथ्यां के ताळे। और सवा शेर की मिली उपाधि जाट जुलाणी आळे। लाग्या सब हाथ्यां के ताळे। जी लाग्या और सब हाथ्यां के ताळे। ओए जींद जिले की, ओए जींद जिले की बिनैण खाप की बहुत बड़ी पंचायत होगी। गौ माता ये कटे चौगरदे, बिरान गऊ की आजाद होगी। हरफूल धोरै चालो सारे, आपस में या बात होगी। हरफूल धोरै चालो सारे, आपस में बात होगी। ए हरफूल धोरै आगे सारे, करया मशोरा अपना पेश। न्यू बोले तू जाट देवता, काट सके सै म्हारा कलेश। जिंदगी भर तक भूलना कोन्या, याद करेंगे तन्नै हमेश। जिंदगी भर तक भूलना कोन्या, याद करेंगे तन्नै हमेश। ओए गौ माता आशीष देवे। गौ माता आशीष देवे। तू बणज्या कृष्ण काळे। लाग्या सब हाथ्यां के ताळे। प्रेमी 50 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। भाई छोरे, तेरा जिकरा सुण्या है, तू ये म्हारा काम कर दे। पूजनीय महाराज जी शक्तिगिरी जी पंजाब से 500 रुपये से आशीर्वाद देते हैं अपने बच्चों को। बार बार धन्यवाद है, धन्यवाद। न्यू कहण लाग्या, ताऊ कोशिश करके देखूंगा। क्या किया? वे अगले दिन, अगले दिन सब हत्या के पर्चे चपकाए थे बाहर। 10 दिन का मैं टेम देऊं सूं, बंद कर द्यो यो अत्याचार। मेरी बात ने ना मान्ने ते फेर मरण ने हो ल्यो त्यार। ओ मेरी बात ना मान्ने ते फेर मरण ने हो ल्यो त्यार। उसकी बात पे गौर करी ना, हल्के में ले गए सभी कसाई। इसा मर्द कौन पैदा हो गया जिसकी रै या शामत आई। आ लेण दो उस हरफुल ने, हम बोटी बोटी कर द्यां भाई। ओ आ लेण दो उस हरफुल ने, हम बोटी बोटी कर द्यां भाई। उसकी ताकत का ना बेरा था, उसकी ताकत का ना बेरा था। राजान के गाले लाग्या सब हत्या के। और सब हत्या के ताले। ओ हो, ओ हो, आ। अगला ही दिन काम शुरू करया। अगले दिन सब हत्या के पर्चे चिपकाए थे बाहर। 10 दिन का मैं टेम देऊं सूं, बंद कर दे यो अत्याचार। मेरी बात नहीं माने तो फेर मरण हो लो त्यार। उसकी बात पे गौर करी ना, हल्के में लेगे सभी कसाई। इसा मर्द कुण पैदा हो गया जिसकी रै या शामत आई। आ लेण दो उस हरफुल, हम बोटी बोटी कर द्यां भाई। उसकी ताकत का ना बेरा था, कराए ज्यान के गाले, लाग्या सब हत्थां के ताले। मर्द माणस होए उसे जो दिया होड़ टेम न पुगा दे। कैसे पुगाया, क्या किया? गाड़ी तो रही है, सामान तार लिया रहे हैं। हाँ, त्यागी नाई जी, 50 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। रोटी नून आले तो रखा लिए। पूजनीय महाराज जी, टेकराम दास जी, हाँ, 100 रुपये से आशीर्वाद देते हैं, बार बार नमस्कार है, धन्यवाद है। क्या कहा? ओए दिए टेम पे, ओए दिए टेम पे, हरफुल भी फेर जा पहुंचा हत्थे के स्यामी, खा के मांस गऊ माता का, और ऐसे ये देश में न्यामी, मार मार के न्यू ढेर लगा दिए, छोड़ी नहीं शेर ने खामी। मार मार के ढेर लगा, वो छोड़ी नहीं शेर ने खामी। ए, फेर पुलिस ने पता चाल गया, आया था उड़ै अमला भारी। सेठां के घर में बड़ के ने ओ हरफुल कर गया घणी घणी होशियारी, भेस जनाना बदल लिकड़ गया। अरे ऐसा था वो खेल खिलाड़ी। भेस जनाना बदल लिकड़ गया, ऐसा था वो खेल खिलाड़ी। ओए फोल्डिंग गन टोकरी में गेरी। फोल्डिंग गन टोकरी में गेरी। ओए खेले खेले राले लागा। सब है क्या कहता। ओ शाबाश। सब है क्या कहता। और सब है क्या कहता रे। देखे वीर सूरमा। ओ, अरे वीर सूरमा। गौ भगत गौ रक्षा खातिर आया था। दीन दुखी गरीबां में उसने अपना धन बंटवाया था। वे नीच दुष्ट कोए छोड्या कोन्या, जो को स्यामी आया था। अरे नीच दुष्ट कोए छोड्या कोन्या, जो को स्यामी आया था। वे लीलू बड्डन पर लगता रही है सूरवीरों की कहानी ने। गंदे गणिया खातर करिए ना तू गंदी बाणी ने। मर्द आदमी कदे ना देखे अपने नफे और हानि ने। ओ मर्द आदमी कदे ना देखे अपने नफे और हानि ने। आज गौ रक्षा पे लूट मचाए। अरे गौ रक्षा पे लूट मचाए। ऐसे भीतर के काले। अरे सब है क्या कहता।